मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब करें। छा साईं मुसलमान ही सिर्फ़ु जन्नत में वेंदो? बिल्कुलु साईं, मुसलमान जन्नत में वेंदो। बाक़ी जेकॾहिं दुनिया जो कोई भी इंसान चए थो मुंहिंजो अल्लाह जी किताब जे मथां ईमान आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आख़िरी नबी आहे, उन जे मथां मुंहिंजो ईमान आहे, ऐं क़ुर जा जेके बि अहकाम आहिनि ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेके बि हदीसूं आहिनि सभिनी जे मथां मुंहिंजो ईमान आहे, इहो बंदो मुसलमान थी वेंदो ऐं जन्नत में वेंदो ई मुसलमान। मुसलमान उन बंदे खे चयो वेंदो आहे जेको पंहिंजो चेहरो झुकाए करे अल्लाह जे अहकाम जाॾो बीठो हुजे। अल्लाह ताला नमाज़ जो हुकुम ॾिनो, चेहरो झुकाए करे बीठो हुजे। अल्लाह ताला रोज़नि जो हुकुम ॾिनो, चेहरो झुकाए करे बीठो हुजे। अल्लाह ताला हज जो हुकुम ॾिनो, चेहरो झुकाए करे बीठो हुजे। याने बंदो इहा ॻाल्हि करे त मुंहिंजे जिस्म जे मथां, मुंहिंजे हिन जिस्म जे मथां जेके बि अहकाम हलंदा, जेकी बि शरीयत हलंदी, उहा अल्लाह रब्बुल इज़्ज़त ई हलंदी। इहो बंदो मुसलमान आहे। ऐं अहिड़ी तरह जन्नत में वञण जे लाइ ख़ात्मे ईमान जो हुजण बि लाज़िमी आहे। बाज़ अहिड़ा मुसलमान जेके इब्तिदा में मुसलमान हुया, अॻिते हली करे उनजो मौत जेको कुफ़्र ते थियो, त इहो बंदो कंहिं क़िस्म जो कोई साईं जन्नत में न वेंदो। हे जे ॻाल्हि हलंदी आहे मुसलमान, अल्हम्दुलिल्लाह असां मुसलमान, अल्लाह ताला हिकिड़ी दौलत तव्हांखे ॾिनी आहे, इन दौलत खे ज़ाया न कयो। ॾिसो जीअं व्याज वारो फॉल्ट आहे, रिश्वत वारो फॉल्ट आहे, ज़िना वारो फॉल्ट आहे, चोरी वारो फॉल्ट आहे, बाज़ औक़ात इहे गुनाह जॾहिं इंसान जा वधी वेंदा आहिनि त इंसान कुफ़र जे दर्जे ते पहुची वेंदो आहे। त हमेशह बंदो अल्लाह ताला खां आफ़ियत घुरे, आफ़ियत जो मामिलो घुरे, या अल्लाह ख़ात्मो मुंहिंजो ईमान ते बणा, ऐं जंहिंजो ख़ात्मो ईमान ते थियो उहो ई बंदो जेको आहे जन्नत में वेंदो।